नेवाः जुइ धइगु भावनायात ब्वलंकेगु निंतिं, अले थ्व नेपाल मण्डल स्वनिगलय् बल्चा दय्काः छेँय् फल्चा आदि दय्काः सा म्ये हँय् दु लँ यानाः बुँज्या यानाः समाज याये सय्कूपिं, थाजु याये सय्कूपिं आदिवासी नेवाःतय् सन्तानत, इमिसं हे नेपाःया सभ्यता, सिभिलाइजेसन, संस्कृति, कल्चर ब्वलंका वंगु। व हे नेवाःतय् सन्तति, इमि हे सन्तानत झी नेवाःत। अय्जूगुलिं थौं झीगु भाषा, झीगु संस्कृति झीसं हे ब्वलंके मफुत धाल धाःसा, झीसं वया संरक्षण याये मफुत धाल धाःसा, वयात म्वाका तये मफुत धाल धाःसा, झी भावी पुस्तां झीत थुकना बी। जिमिसं अग्रजपिं, जिमि अबुपिं, बाज्यापिं, दाजुपिं, थिमिसं छुं ज्या याना मवंगु जूगु जुयाः थौं जिपिं भाय् ल्हाये मसिल, थःगु संस्कृति म्हमसिल। नेवाः जुयाः नं नेवाः मखु थें च्वनेमाल धकाः व थः सन्ततितय्सं धायेफु। अथे जूगुलिं इलय् ब्यलय् झीसं थथे प्रेरणा बियाः भाषा व संस्कृतियात चाहिँ म्वाकेगु निंतिं, उइ सम्पदायात रक्षा यायेगु निंतिं थज्याःगु किसिमया कार्यक्रम याना वयाच्वना। थ्व चाहिँ तसकं बांलाःगु। थुइत नियमितता बियाः थुइत झीसं न्ह्याका यंकाच्वनेमाःगु दु। थुइत चाहिँ त्वःफिके मज्यू। झीसं न्ह्याका वनेच्वने फत धाःसा झीगु सन्ततित इमित तःधंगु इमिसं चाहिँ झीगु गौरव ताय्काच्वनी। मखु ला धइसा झीत इमिसं थुकना नं बी फु। अय्जूगुलिं थ्व चिधंगु मामुली खँ मखु। थौं थुलिमछि मनूत छिकपिं झायादिल। थौं झीगु भाषा, झीगु संस्कृति ब्वलंकेगु निंतिं, थुकियागु निंतिं गुलि नं ज्या यानाच्वंगु छिकपिन्सं खनादिल। अय्जूगुलिं जिगु विशेष प्रार्थना दु, थःगु मांभाषा, थःगु संस्कृति मन्त धाल धाःसा नेवाः नं नेवाः धाये, जि नेवाः धकाः धइगु धायेगु थाय् मरु। अय्जूगुलिं थ्व छगू वाय् चाय्के माल। अले झीसं न्ह्याथें नं थः मस्तय्त मांभाय् ल्हाकेगु, थःगु संस्कृति रक्षा यायेगु याये माल। थ्व जिगु विनम्र निवेदन। थुलि हे जिं धया, भचा दं जिगु थःगु खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्।